ठेठ बहुत होला के काहे के मॉडल होए के चाहिए काहे के जुग एखन मॉडले बटे जात है। हाँ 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 क्या कर भैया घरी घरी फोन करे सारी जनी सुनी बड़ी देवे गाड़ी रोज देवे गाड़ी रे जा भाग कहेला उखे राख कहेला मौके डुबा देले सारी सारी रे पगला बना देले सारी ओरे कलिया सारी
चलो प्रभात भाई।